चाले के। और रस्ते में एक पाडो आयो। दूर रे, दूर रे। हैं? इसे दूर नहीं कहते हैं। तो क्या कहते हैं? इसे अमरिया कहते हैं। अमरिया? ये क्या होता है? ऐ से अमरिया, आ से आजा, ब से बाड़ा में। लेकिन होता क्या है, कैसा होता है ये? ये चार पगां का होता है। कैसा दिखता है? काला रीठ दिखता है। काला होता है? काला। कितना बड़ा होता है? बात में नहीं मानता है। नहीं यार, कहाँ रहता है, क्या खाता है? ठाण में रहता है, कड़ब की पूळ्यां खाता है, पो में पाणी पीता है। और करता क्या है? ये तो मने नंगे कोनी भाई। तुमने नहीं देखा? नहीं देखा जी मैंने। तुमने नहीं देखा? नहीं देखा मैंने अमरिया। तो दो-चार दिन अठे रह जा, ये तने अमरियो बतान खंदा दे। हट, कोनी देखणा म्हारे। सीखो। क्या सीखो? इसे कहते हैं संस्कार। ऐसे संस्कार दे रहे? ऐसे संस्कार तुम्हें कोई नहीं देगा। अच्छा। अरे गुरु बणावे तो मने बणाजे। थाने। चेली बणे तो म्हारी बणजे। ताकि तू जगत में ढूंढिया कूटती फेरी। वो तो मने लागी री पहली। थे म्हारूं बात मत करो, दूर रेर बात करो पहली। बाबा जी का मंत्र उच्चारण करें। बाबा जी, यो तन मन धन सब थांको। का जरूरी है कई? ये बाबा जी का मंत्र है। लेकिन मैं कोनी बोलबा वाली। आपको अगर मेरी चेली बनना है तो ये मंत्र का उच्चारण करना पड़ेगा। मैं करूँ बता ऐसा मंत्र? न कह रही तो म्हारा चेला दौड़न आई, जबरदस्ती हूँ चेली बणाई तने। Don't touch my जीवणा हाथ की कलाई। ओ सॉरी। सॉरी नहीं, सोरो। हाँ, छोरा रमेश। ए! रेकारा टुकारा न देणा, इज्जत का कांकरा न करणो, कांकरा कर धूळो न करणो। हाँ जी, थे म्हारूं बात मत करो, पहले तो मैं थाकूं बात ही कोनी करबो चाहूँ। असा सुगलो म्हारी शादी कर और म्हारा तो करम भी फूट गया और ईंके साथ रह रह मने घाघरा पहनना पड़े और है ना मने गोबर थेपणो पड़े, असा गावड़ा गांव में रहणो पड़े। बाकी ना सिटी में शादी करती ना तो पेटीकोट पहनती, साड़ी पहनती, वो स्टाइल से रहती। अरे घाघरा को वजन अलग हूँ। बोझ घणो लागतो है। अच्छा, घूमलेट के पड़ना ही मने। जाओ तुम अंदर जाके हल्के हो जाओ। हल्के होके आ जाओ। अगर वजन लग रहा है, अच्छा, तो घाघरा को वजन लागे मने। ओ, तने घाघरा को वजन लागे? हाँ। तो तू कहवा तो थोड़ा जेलो मूं रखा दूं थारे। चुप। का है, तू कई कह रही है, म्हारा से सूग लागे? हाँ, थारा से सूग लागे, घूमलेट के गावड़ेल के। मैं सूगलो? हाँ, तू सूगलो है, घूमलेट के गावड़ेल है। मैं गावड़ेल हूँ? हाँ, गांव का गुप्पा है तू। यार, कई कह रही रे यार। ठीक है, बच्चा, तो ये थारा लक्षण ही सही है। या जतरी बातां कह रही, जतरी या मने कह रही जो हूँ लाग रियो, ईंका बच्चा तो अपनी भाषा की पेजारा खा लूँ तो इतनी तकलीफ ना है। पण या ईंका शब्द म्हारे घणा करड़ा छमरिया। काई अड्डा हो? कई है? तू गावड़ा की, मूं गावड़ा को, तने मूं शादी कर ल्यायो। हाँ, अगर पढ़्या लिख्या के करती ना तो वो भी नौकरी करतो, मैं भी नौकरी करती। तो काई भली खेत कूड़े चाल्या है वहां भली, तो इतने तो कदी कई ऐसो काम तो न करवायो। अतरो बको बको काम तो कराओ और कई। कई न करायो क्या? हेल ही तो न कई। यो और काम लाग्यो थाने? देख, हेला तो नाखनी पड़े भैया। गोबर थेपना पड़े, ये सही काम लाग्यो थाने? तो बाटियां भी तो वहां भी है का आपां, का है? भली तने कतरी होरी राख मेली है, कतरी गोरी गोरी, ए कतरी गोरी गोरी, थारो खर्चा कतरो नंगे? कई खर्चो म्हारो? अरे तने इने खेते ले जाऊं तो इने मूं हळ हांक्यो तो मूं हांक्यो, पण इने हाथ ने लगायो भाई तो कदी हळ के। हाँ, सही बात है। अरे बीज उरियो तो मैं उरियो, पण इने हाथ ने लगा भाई तो खात के। तो थाकी जिंदगी में करियो ये मैं कम से कम सब म्हारी मम्मी लार देवे मने, थाकी जिंदगी में अतरी सी चीज भी लार कोनी दी मने ते। तू घाघरा के लिए कह रही? हाँ, घाघरा पांडे जी पहनना पड़े मने। अरे घाघरा का घणा फायदा थने नंगा। कई फायदो, कई भी फायदो कोनी। अरे पेटीकोट कई मतलब कोनी, बांडी थने कुण ऐसा कुण भड़काई रे यार इने यार। मैं सही कह रही हूँ। पण हूँ खेते परा जावां, खेते परा जावां, हाँ। पाणत करता वां। अरे मान लो क्यारा मूं क्यारा में फदकणो वे। तो? तो लगायो घाघरा ने, वो कीधो रे जी है। अरे पेटीकोट पहने हो तो गाँव बढ़िया फड़ड़ड़ड़। कई फड़? अच्छा, न फदकणी आवे। अजी मने तो काई भी मान लो कांकड़ में परा गया टींडका लेबा। हाँ। अने मान लो टींडका लाता लाती मान लो थाक गया। आछी छाया देख न आधो तो बिछाणे आ जा न आधो ओढ़णी भी आ जा। अरे राम, जदी मैं सोच रही म्हारो येलो वालो लहंगो गियो कठे। वो तो मूं गाती बणा नाखी छोरा के। हियाळो आ गयो जो छोरा के आराम गाती बणा। मन ध्यान नहीं, सादा काम है ऐसे काम। अरे कुण लावे ऐसे मूंगा मूंगा, नीतर गाती बणाई, अठे गळा में बांधियो न चल भाई रे। काई? एक बात बता, अतरा साल है गया आपां ने पुण्या ने। ए, अतरा ने पुण्या ने अतरा साल है गया। शर्मा कशो रो थारी लुगाई की जिस बात। मैं आके सामने शर्मा रही हूँ। दूजी मुगरी शर्मायो। शर्म तो खूंटी पे टेर दूं, ये थने नंग कोनी। मन सब ध्यान है, थे कतरा बेशरम और सब ध्यान है। काई थने, थारो नाम काई है? मारो नाम मत पूछो। थारा अतरा दिन शादी कर ली, मारो नाम ही पतो कोनी काई? नाम ही ध्यान कोई ना, हूँ ही कहूँ, मूं तो के छोरा की माँ, छोरा की माँ। थारो नाम काई है? अच्छा, मारो नाम? हाँ। हाँ जी, मेरा नाम तो है ना। हैं? मेरा, इधर आओ। आ जाऊं, बोल। मेरा नाम है हाँ। मिस। हाँ। मिस बेबी चमेली जान। ओ, ऐसो नाम कशा महाराज काढ़्यो है? मिस चमेली बेबी जान। हाँ, यही काढ़्यो मारो नाम, फोन चला रहे। अच्छा, अच्छा। अच्छा, मने या बताओ। हाँ। थाको नाम तो बता दो मने। थारा नाम मिस बेबी चमेली जान। हाँ। तो मेरा नाम है मियाँ ततुरमल खान। अच्छा। ततुरा हूँ, ततुरा। ततुरो थाको नाम। अरे नगटे खानदान की नगटी औलाद हूँ मैं। बोलता ही शकल सूं लाग रहा होते। अरे जिस भी गली में जाता हूँ 10-15 जूते खा के आता हूँ मैं। हाँ, आज भी चल जाओ। और कॉमेडी सर्कस में मेरे को बम्बई बुलाया। नहीं यार। और लाता घूसता से मार मार के मेरे को राजस्थान भेजा। और बड़े बड़े मंचों पर मेरा स्वागत होता है। है ना? जरबा, खालिया, बाटा, लोडा, बूढ़ा बूढ़ा बादशाह की पेजारा खा, अच्छा, खा के आज मैंने ये शरीर बनाया है। ओहो। जिम जाने की जरूरत नहीं है। तो? जिम्बा की जरूरत है। अरे राम जी, जिम जिम में थारी तूंद बाहर आएगी, देख ले। तूंद घणो काम की चीज है। मान लो कोई लाठी बई दी हो तो दूसरा ओट कटी न लगे या एयर ले। है ना? हाँ। ठीक है। थने ध्यान आपां फोरा फोरा हा। अच्छा। तू 3.5 साल की, मूं 3.75 साल को। मेरे को याद नहीं है। तू थाकी भैंस्यां लेन मंगरिया में चराबा ने आती। अजी हाँ। अन मूं आपणे भाई साहब को पाडो लेन आतो। अजी हाँ, याद आगी मने। अब खेल खेलता ध्यान है? कसो? कबूतर कबूतरी को। अजी हाँ, याद आगी। तो कई करती? मैं कबूतरी बनती। है कबूतरी तू तो। कई करती? कई करती? मैं बोलती और कई करती? कई बोलती? मैं या बोलती। हाँ। गुटरगू, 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 अशान मैं बोलती। तू बोलती गुटरगू, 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 गुटरगू। अरे मूं कई करतो ध्यान है? कई करता? जी, ऐसा करता थे? अशान करतो। इने नीचे रख दो, या मुझे डर लाग रही है मने। हाँ, यो कोई लोका को थोड़ी गई। तो कमलो देखे ना। अजी मारी बात सुनो, आज ना मैं थाने सूंघ जा होती बड़ा वारा, सूंघ जा होती बड़ा बीड़ा है। अच्छा, अठी आओ। हाँ? आज मैं थाने ने लुगाया कसरत करावाला। कई? कसरत करनी पड़ी आज मारी दिशान थाने। का यो कसरत तो पहले आपां करता हो। आजकल लुगाई भी करबा लागी, मैं लुगाई करबा लागी आजकल। आजकल यो डिपार्टमेंट भी करबा लागी। कमजोर समझ में ली थे माता बहना ने। ना, पण मैंने भी कसरत घणो बको करा। नहीं यार। आ, कर देवा मैं। कर ले वो। हो। जशान मैं कराऊं अशान। डब जा। अरे मोटियारा, आपां कसरत कर लां के न कर लां? वाह, वाह, ठीक, ठीक है। मैं देखियो थाना करो, न करो, तो ही करो, देखो रे। तैयार है। थे भी कर सको? हाँ, कर सका। वाने तो पूछ ले, लेकिन वाने तो करनो ही कोनी, थाने करनी है। अरे, पण मूं हूँ जो वाके पाछे हूँ। ठीक है, आ जाओ सेंटर में। हाँ, बोलो। वन। तू कहे जन मने करनो? हाँ। पर बच्चा, मैं जशान करूँ, शान तने करनो पड़ेगा। अजी, जशान थे कराओ, शान कर लेऊँ मैं। न कीधो तो ये जनता जनार्दन फैसलो करेली। हाँ जी, हाँ, करवा दीजो। हाँ, तैयार है। One, one, to, to, three, three, four. बेटा, कहीं मजे गयो, रात कटे परो गयो। उना। फोर। फोर। ये फाइव। फाइव। हैं? तो ये घूंघट निकालो। जी उतारो, मकिया पगत रहे। अजी घूंघट निकालो ने। ये गयो पाँच तक ही हाँ, ये गयो पाँच तक ही कराऊं। लेकिन हम 10 तक करवाते हैं। क्यों? हमारी मर्जी। हैं? अच्छी कई मर्जी में तो पाँच तक ही करवाई थाने। अब हमारा शुरू होता है। हाँ, करो। परेड, सावधान होंगे। सावधान। परेड, सावधान होंगे। सावधान की बोरियां। सावधान की बोरियां। परेड, इन में बाएं से तेज चलेगा। तेज चल। डिंग, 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 डिंग। डिंग, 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 डिंग। सीधे सीधे चलो, कदम से कदम मिलाए जा, मेरी तरफ ना आए। ए, रुक जा, पाछा हट। कई हो? अरे राम। सीजन भी तो चल रही है। आवाज निकले थी कुत्ता की। इधर आइए सेंटर में। हाँ। अब करिए ए, एक। वो केरिया पाड़ रही? कर दियो ना। खुद ही कर। मैंने पूछ लो भले। कहो, ऐसा ही कर रही है? अरे। कराओ ना यार। ये करवाएगी, मैं कह रही हूँ। ए, एक। थू। थू। ए, मार देने का करी। अब करिए त्री में। तिरी ही। कर खुदो कर देगा, फालतू टाइम पास मत करो। हाँ, तो थ्री कर दिया ना। थ्री के साथ में फोर भी है। Three four. करो। का अरे यार, तो तुम्हारी तरफ बोला। का भाई साहब, ये जो गया। ना, मने अकेला नहीं करना, बैठ गए। अब करिए पांचवी पोजीशन के अंदर। हाँ। पाई। अरे। ये तो। ये कह रहे हो, हाँ। थने कहीं मजो आए। पाँच। अरे, अरे। एक गयो, एक गयो। एक गयो? आराम से हेठे रखो। सातवीं पोजीशन, ए! धीरे रखो। सातवीं पोजीशन के अंदर आराम से नीचे बैठ जाओ। अच्छा। और पैरों को बिल्कुल सीधा लंबा कर देवे। 90 डिग्री का, ए! 90 डिग्री का कोण बनाइए। कैसे? और सांस को लंबी खींचते हुए ऐसे सो जाइए जैसे हैं? मने भी सोना पड़ेगी। सो जाओ। रमेश जी। ये आठवीं पोजीशन ऐसे ही होती है। धीरे धीरे धसके बढ़ा के बढ़ा के जाएंगे, तब तक तो बाग फाट जाएगी। करवाओ ना। कलाकार रेस्ट कर रहे हैं। 9.5, V का आकार बनाइए। ये 10। बेशरम कहीं का। अच्छी बात, बात सुनो रमेश जी, हटी आओ। हाँ? तन शर्म को ना हो, लुगाई ने ऐसा का करवाओ जो। संडे की छुट्टी। मने या बताओ, अगर मैं ऐसा कर लेती, हाँ। तो थाने कहीं मिलता तो? मने तो कहीं नहीं मिलता, पण यहाँ बैठ।